इनको लोग के पैर एनो नहीं जात रहा है कबे से इंतजार में रहे गोलू कब हन गोली ना चाहिए हमनी के ना इहो लोग इंतजार में रहे कि छोटू निष्ठा कब गई है हम निकाले बन जाए भजन के बाद सब लोग कलाकार हम सब सुननी है जब से हम आइल बनी सुनते बनी केहू के बाकी नहीं छोड़ ले ठीक है सब लोग कलाकार हैं और गीत कहीं कि हम कौन नहीं सुन ले अच्छा और नीचे उतर के गौनी है वो देखनी है अच्छा निष्ठा जी जय काली माँ गौली हा राकेश मिश्रा जी एगो कौन दो बड़ा देरी तो गौले हा आवाज झाल गणेश वंदना ओकरा बाद अभी चंदन जी के गीत भइल अब सब हम सुनत हैं अच्छा हम रेडियो स्टेशन के झा जी हैं सब जानिला अच्छा अच्छा बाकी चली चैत में कैसे ट्यून दे दो तनी ट्रेबल चैत के गीत सब कलाकार के निशा भी गौली है बड़ा सुंदर धोत धोत तोहरी मंदिरिया हाँ जी हथावा खियले हो सही बात हमरो दूगो एगो गीत के मौका मिलल बा तो चैत के गीत से हम गावत नहीं ए ब्यास अब कोई कलाकार नहीं खे नेहा निष्ठा जी है सभी कलाकार हाँ एक बात बोलता नहीं करा बात नहीं खे कोई ऐसे खूब गावे के बा हम कुछ ना खूब नेहा निष्ठा जी आगे और बढ़िया रहेगा जितना मुख्यमंत्री के लड़का के टाइम मिलल बा हाँ हाँ उतने किसानों के लड़का के मिले के चाहिए हम ओकरा से एक्स्ट्रा ना जाए अच्छा अच्छा मत जा बढ़िया रही इसी के रही सही बात नियम के पालन कइल बड़ी बढ़िया काम है अति सुंदर चैत के गीत से सुनावे के बाद छोटू भैया का है कि चैत के जब महीना बीत जाई हाँ जी तो अफसोस रह जाला काथी के यही रे दादा काहे रे दादा ई गीतिया छोड़ दी हनी हाँ तो सावनव में गीतिया गाई तो निमन ना लागे हाय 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 आ नचनिया लोग आइल बा बड़ी सुंदर कलाकार ए चैते में इ लोग के तो पहचान बा हाँ जी कि कितना इ लोग के जानकारी बा नाच में ओ दुआबा क्षेत्र में वाह बीच में चंदन जी और बीच में रखो चैत के सजावल जाला कैसे राजन भैया कैसे किया बला भवानी मैया मैया तबला बजावत बाड़ी जोड़िया बजाओ समावीर रे चैता जोड़िया बजाओ समाहा तो गाँव के बरहमय बाबा ओ बसरमी खिचत बाड़े अरे कबीर रे ए चैता नचतर दास आज देवी जागरण बा माता जी के आत्मा के शांति मिले बा कि हम देवी जागरण में एगो पति पत्नी के बात साफ सुथरा कह सकते हैं सही सही बात ओमे गलती ना हम ना हम ना छोटू कहीं कहीं ब्यास समय हो गेल बा उल्टा आ दू ना उल्टा हम ना करब हमारे खातिर उल्टा भइल बा समय उल्टा होकर से उल्टा एक जानी को ह तरीका दुआबा क्षेत्र राम पिया पिया रोटते अरे पियर भइली दही
जय हमार पियर नहीं थे हाई पियर बिया। अरे पियर भइली देहिया हरे राम ए रामा पिया हो भइले का भइले का भइले का भइले कहाँ गइले कि पिया भइले का अरे गुलरी के फूलावा जय हो ए रामा पिया हो पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलारी के फुलावा पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलारी के फुलावा ए रामा पिया पिया रोकत यही पतार परीक्षा हो जाई कि तारा के कतना सीख मिलल बा सही बात और गीत पता नाचिए देबो हां जी बाकी यही पतार परीक्षा बरा जाए वाह वाह अरे पियर भइली देहिया पियर भइली देहिया ए राम पिया हो भइले का पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलारी के फुलावा पिया भइले हे राजन भैया तनी नृत्यांगना लोग हमारा सोझा रहत छोटू भैया के संगे छोटू भैया तना ना प्यार में पागल बड़े के महटियोले बड़े सही बात नाच करो तनी चल आगे अरे पिया भइले गुलरी